सावरी सावरी सावरिया गौरी गणेश जी के विष्णु महेश जी के वंदन करत बानी शारदा जी माई के नाग देवी देवतन के जोगी मुनि संतन के वंदन करत बानी कुंवरा तो चार जुग चार धाम आदि पुरुष आदि नाम वंदन करत बानी तुलसी गोसाई के वेद शास्त्र गीता के मातुरा सीता के वंदन करत बानी राम चारु भाई कमलेश के बोरी से ही है कर जोरी बा हिंदू मुसलमान और सिख ईसाई के कहता गुलाब ध्यान दे के सुजान सुना वंदन करत बानी श्रोता सब भाई के गवैया से बड़ लयदार सुनवैया होले हमने के स्वार्थ बा हमने के कथी के स्वार्थ बा एक गांव ओ गांव रात भर जागो तनी जगाओ तनी जा तो हमने के दुनिया के कोनो देवता देवी के पूजा पाठ विनती चिरौरी अर्थना प्रार्थना कली अगर जन्म देवे वाली माई के बाप के और वह सतावता नहीं तेतना जान ली दुनिया में कोनो देवता देवी रवा के खुश न रख सको दुनिया के देवता देवी के पूजा पाठ करी बाकी जन्म देवे वाली माई बाप के बुढ़ापा में संगे रखी सेवा करी तबे कोनो देवता के मेवा मिल सकता तबे रवा चानी बगे बार रही न त झर जाई अब एगो दुगो लय धुन में हमनी के वंदना के कार्यक्रम गाई जा बड़ी पुरानी फिल्म के गीत है हमारे लेखा कोनो लड़का है क्या कह रहा है कहलस क्या कह रहा है का कहलस तू मेरी जिंदगी हो तू मेरी हर खुशी हो तू ही मेरी पहली चाहत तू ही आखिरी हो तू मेरी जिंदगी कौन कहते हैं कि बूढ़े एक्स नहीं करते हैं खाली देह पुरान होला मन पुरान ना होके ना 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 आ सुबह चानी के बार पका जाता रसिल नारायण भैया के ये उम्र में तना करंट तारा देह में रही कि ना रही कहीं ना जियब जा कि ना जियब तरवा करंट के रवा चानी के रवा देह के प्रणाम बा चिकन चिकन ना कैसे कि एरिया में जितना शांति से लोग गीत संगीत सुनेला कोई 10 रुपया दे के ब्यास के डिस्टर्ब ना करेला बिल्कुल ना तो ब्यास रवा सब शांति से गीत संगीत गाई आही माई ये ना होला हमनिया कर तो पैसा दे के लोग डिस्टर्ब कर देला गाँव ओ कजी नई लाइन बाय लाइन गई छोड़ दिया था भक्त बीड़ा वाली माई से गावा जाके कहले
भगल के है माई तू बाड़ू तो सब बा तू नहीं खुद तो कुछ नहीं थे आजो ए बबुआ से तोहरे गवावे के बा आजा माई मोरी आजा आजा माई मोरी आजा भटकल राह बानी भटकल राह बानी आके देखा जा आजा माई मोरी आजा आजा माई मोरी आजा माई के करा पर कृपा ना कोई तुलसीदास ऐसा कामी पुरुष पर माई अपन कृपा कोइली तो तुलसीदास तुलसीदास हो गई उनकर जीवनी गांव में प्रवचन करत रहले ब्याह शादी ना भई रहे गांव के लोग मिल के उनकर ब्याह शादी करा देलो मेहरारू आई तो 2 गो भइले लड़का भइल 2 से 3 भइले जिम्मेवारी बढ़ल तीहे काशी बनारस नौकरी करे खातिर चल गए तब का भइल 2-4-5 महीना नौकरी कैले मेहरारू के याद आई नौकरी छोड़ के घरे आ गए तब का भइल घरे अइले तो पता लगल कि मेहरारू गइल बड़ी नई है आधा राती खा मेहरारू के सुर कपार पर चढ़ल वही राती बाबा ससुरारी का और मुंह के राह धले तब का भइल रास्ता में नदी पड़त रहे और नदी में नाव ना रहे अब 12 बजे राती खा नाव नानू चली कैसे मुर्दा एगो बहुत आवत रहे बाबा के बुझाइल कि भगवान हमरा खातिर नाई के व्यवस्था कैले बड़ा वो मुर्दा पर चढ़ के वो पार चल गइल तब का भइल ससुरारी पहुंचले दुआरी बन रहे लोग कहला कि एगो सांप लटक रहे बाबा के बुझाइल कि मेहररुए हमार रसरी लटका के सुतल बिया कि मर्दा हमार अधूरा दिखाई न तो केवाड़ी बनो रही तो रसरिया धक आंगनवा में चलिए चढ़ जाई तब का भइल सांप पकड़ के आंगना में घुस गइले मेहरारू से भेंट भइल मेहरारू कहली कि हे प्राणनाथ हे स्वामीनाथ जितना प्रीत ए हाड़ मास के तन से लगौले बानी एतकर टुकियो प्रीत अगर राम के नाम से लगैती तो रवो तरन तारा हो गए रहे आ हमरो तरन तारा हो गए रहे मेहरारू गुरु बनली पीछे मुड़ ले फिर आगे नती कौल इतना सुंदर महाकाव्य के रचना कैले जो न महाकाव्य के नाम रामचरितमानस है हमरा रामचरितमानस में का नहीं है मालिक रामचरितमानस से हमने के बतावेला कि पुत्र पिता के रिश्ता कैसन होके के चाहिए देवर भौजाई के रिश्ता कैसन होके के चाहिए भाई भाई के संबंध कैसन होके के चाहिए मित्र से मित्रता कैसे निभावे के चाहिए आ दुश्मन से दुश्मनी के तरी करे के चाहिए चाचा भतीजा का रिश्ता कैसन होके के चाहिए हे माई जब वो सनका लोग पर ध्यान देलू तो तनी हमरो पर ध्यान दे हंस के सवारी पाई बिनावा बजावेलू भक्त के पुकार सुनी दौड़ल आवेलू
सवारी माई बीड़वा बजावेलू भक्त के पुकार सुनी दौड़ल आवेलू मझधार नाव बिया मझधार नाव बिया पर तू लगा जा आजा माई मोरी आजा आजा माई मोरी आजा हम कौन लमहर जानकार विद्वान कलकार ना हो ये माई नहीं माई दुनिया से झूठ बोल सकता नहीं बाकी तू तो सब जाना तारू कि हमार बबुआ हाँ कितना गुनी हो कहाँ तक ले पवर सकता कितना आगोर है हम तो तोरा स्कूल के विद्यार्थी हैं जो सबसे अंतिम ब्रेंच पर बैठल है बाकी इतना जाना तने कि बुर्बक लड़का पता हर स्नेह दुलार प्यार ढेर रहेला हाँ बोले तबे नु रवे कृपा से दुगो गीत गाइले लोग के निक लाग जाला हाँ तो 2 रुपया दे देनी सब है हाँ अपनो मन खुश हो जाला हाँ घरवा जानी तो हमार मन तो खुश हो जाला हमनियो को लइका दौड़े लागेल हाँ मिठाई खाती लेबा बेटा बाकी ये बड़ा रोइहं सो कमल से हटिया के तोहरे प्रयास बा तरस के भूखाई माई आज उदास बा कमल से हटिया के तोहरे आस बा तरस के भूखाई माई आज उदास बा स्वर में समा जाया जा स्वर में समा जाया जा हमसे गवा जा माई मोरी आजा आजा माई मोरी आजा तो हम नचनिया जी से